চল আমার সঙ্গে। চুপ। লিভ মি। প্লিজ। প্লিজ লিভ মি। প্লিজ লিভ মি। হু আর ইউ? প্লিজ। बोल आमार भाई को थाए जानी ना जानिस ना जानो ना उस्मान कत बड़ क्रिमिनल ओके खोजार जन्नई आमी मालयेशिया एसेछि ओ आमार भाई के जिम्मी करे रेखेछे आर ओर कारणे आज उस्मान पालिये गेलो तोमार भाई हाँ ओ उस्मानेर साथेई मालयेशिया एसेछिलो आमार बड़ भाई नाफिस खान कत तुम्हें और चोखर पानी फेलबे तक ही तुम्हें ना कर मालयेशिया चाकरी जेते दियो ना जे देशे किछु करते पारे ना से विदेशे गिये किछु करते पारबे ना तुम तो आमार कोनो कथाई शुनले ना ओगो एसब कथा एखन बाद दाओ आगे आमार छेलेर खोज दाओ आमार मने हय ओर ओखाने कोनो विपद होयेछे आपनि ठिकई बोलेछेन आंटी मालयेशिया गिये नाफिज अनेक बड़ एक विपदे पड़े ओखाने एक सन्त्रासी चक्र ओके आटके रेखेछे केन आपनार जन्ने आमार जन्ने एसब कि बोलछो तुमि ठिकई बोलछे आंकेल आपनि जे परमाणविक एटमटा आविष्कार करेछेन सेटार प्याटार्नटा ओरा चाच्छे नइले ओरा नाफिजके मेरे फेलबे आमार भाई आर किछु होले आमी तोके मेरे ही फेलबो आसिफ आसिफ छेड़े दे ओके छेड़े दे आमी एसेछिलाम आपनादेर उपकार करते किन्तु आपनारा आमाके भूल बुझलेन
আপনার ছেলে আমার সঙ্গে যে বিহেভটা করলো, কষ্ট ভালো হলো না কাইল, কষ্ট ভালো হলো না ব্যাট, কষ্ট ভালো হলো না। মা, মা, এখন আমার নাফিসের কি হবে? মা তুমি কেঁদো না, আমি মালয়েশিয়া গিয়ে ভাইয়াকে ফিরিয়ে আনবই। আমি তোমাকে কথা দিচ্ছি মা। তারপর ওসমানকে দেশে অনেক খুঁজেছি কিন্তু পাইনি। সবাই বলেছে ওসমান মালয়েশিয়া আছে। ওই ওসমানই জানে আমার ভাই কোথায় আছে, ওর জন্যই আমার মায়ের চোখে পানি। আর বাবা? আপনার বাবা হাসপাতালে। বাবা হাসপাতালে? জি। ওই ওসমান আপনার বাবাকে মেরে আপনার বাবার আবিষ্কারের প্যাটেন্ট নিয়ে মালয়েশিয়া পালিয়ে এসেছে।